अब तनी माता बहन बेटी लो रहल हलो तो तनी जब बाबा देवे में हमारा सोचे कर रहल अब तो चली गई बालो हमार बड़का बाबू का दो हेमे लगावल है आ तो भी है खैले आ देखिए बेहुदा ये बात कहल अतना कहती ना ओम प्रकाश भैया अजीत हलचल के तबीयत खराब रहे 3 महीना से शरीर एकदम डाउन चलत रहे गोइले छपरा एगो डॉक्टर बड़े हो जा फिजिशियन एंड सर्जन मुन्ना भैया गोइले जब हो जा कहे कि अजीत हलचल जी आपका सब कुछ जांच होगा खून पेशाब सब खून जांच कैले एगो सीसी दिहले छोटा कहे कि ये सीसी घर पे लेके जाइए आ कल सुबह का पेशाब लेकर आइएगा जांच होगा ई अब जान नहीं जे का कैले कि घरे अइले 4 बजे भोरे जगल ले आ सुबह के कहे से कि डॉक्टर साहब कहले रहले जे सुबह के चाहिए यूरिन सुबह के चाहिए तो ई का कहले सुबह जाग के आ सीसिया में क के आ पलंगवा के नीचवा ध दिहले आ पलंगवा के नीचवा ध दिहले अंकल बाबा इनकर मौगी का कहलस कि सुबह में जागल आ लागल घर बाहर है आ सीसिया में के जो यूरिनवा रहे वो नीचे गिर गई तब तो जान गई कि अब तो हमरा के मरी हम काहे से कि ई तो डॉक्टर के तो जांच करे खातिर देबे के बा कुशिंदर चाचा ध्यान देब हमरा बात पर अब होई का कि इनकर मौगी का चनहाकी कइलो कि उमे आपन को के अपने मूर्ति के आ वही सीसिया में फिर वही जगह पर ध दे अब इ तो जानकारी जो हमारे है गोइले डॉक्टर साहब लीजिए अब डॉक्टर साहब जब लगले जांच करे तो इनका मौगी के 3 महीना के डिलीवरी रहे कहले जे अजीत हलचल जी आपका तो डिलीवरी है कहले कि डिलीवरी ये कैसे हमारा वो कैसे डॉक्टर साहब हम तो गायक हैं हम तो व्यास हैं ई कहिया के हमरा से भूल चूक हो गई कहले जे ना व्यास जी देखिए आपका डिलीवरी है आपको सफाइया करवाना पड़ेगा अभी हमरा के फोन कइले कहले कि बूढ़ा भैया हमरा 3 महीना के डिलीवरी बा हम कहने कि अजीत सफाइया करा लो केहू जानी ना हम कहनी जे केकर ह कहले जी तो हमरा पता नहीं खे काहे से कि महीना में 4-5 आदमी आवेला जाला ई तो मने हमरा पता नहीं खे जे मने के कर ह हम कनी एगो काम कर सफाइया करा लो ई कहले जे केहू जानी ना हम कनी के बे मर्द हम ही तू जान के नहीं जा ई तो ई कहले जे तू केहू से कहि हम कनी कि क्रिया खातनी कसम खातनी जे केहू से कहब ना आजो हम कहत नहीं ना आजो हमरा असर से कहत नहीं हॉइल का डॉक्टर साहब कहले कि देखिए बहुत कम खर्चा लगेगा 3-4 हजार रुपया लगेगा सफाइया करवा लीजिए तो लेडीज के सफाई तो दूसरा रास्ता से होला इनकर सफाई कहले जे ब्याह जी आप निहुर जाइए निहुरिए आई लूजर पहले रहले लूजर कहले वो डॉक्टर साहब कहले इसको डाउन कीजिए कहले इसकी ऊपर से नहीं हो जाएगा लेकिन नहीं खोलना पड़ेगा साफा खोलना पड़ेगा खोलिए साफा खोलिए जब भी खोल दिहले तो जैसे गैया भैंसियन के सफाई ना होला हाथवा में ग्लव्स लगा के अब पहले जो हम ग्लव्स नहीं लगाएंगे साबुन लगा के आ मुट्ठी बांध के ढुकवल लगले खींचे लगले सफाइया करे या तना सफाइया कहले जे जतना में कहलत रहे मैं बिगड़ा फुल पिया रखा बिग दिखल लगल तू ही माने हमरा से जब व्यास बने अब कौन कलर है चुटकिलवा हां अब कहे के नहीं खे का दो हमार बाबूजी हां बड़का बाबू का दो खइले तो हेनिया लगा के खइले पहले तक ये चुटकिला के हम जवाब दे पहले है लड़का के बारे में हमरा कुछ कहे के कौन लड़का है हां हां ये हमारे लड़का है तू नहीं खा जानत ई लड़का जब छोट रहे
यूट्यूब वाला भाई तने ध्यान दिहल ई लड़का जब छोट रहे तो बनारस हॉस्टल में पढ़त रहे। अच्छा हॉस्टल में हाँ पढ़त रहे। चलिए अब माता जी रवा सब सोहर सुन लेने जय सब है अब रवा सब है अपन कीमती समय दिहने अब रवा सब जाता नहीं उचित समय से जाता नहीं। और खुश बने कि अभी देखी माता जी लो जाता लो आई हंसत बेहुदा चियारता है चुप ये तो रे बाप ठीक बा। अब रवा सब चल जाई ना तब हमार इज्जत बाँची ना। ई लड़का जा इजंतर लो हॉस्टल में पढ़त रहे। अच्छा कहलस सर जी से जाके कि सर जी छुट्टी चाहिए। हाँ काहे खातिर तो पापा मर गए बड़े। अच्छा पापा मर गए हाँ छुट्टी चाहिए ठीक है जाओ। फिर 2 महीना के बाद कहलस कि सर जी छुट्टी चाहिए। काहे तो मम्मी मर गई। अच्छा छुट्टी चाहिए ठीक है जाओ। फिर 2 महीना के बाद कहलस कि सर जी छुट्टी चाहिए। काहे साहब पापा मर गए। अरे 6 महीना में 4 बार तुम छुट्टी ले लिए। फिर कहते हो कभी पापा मर गए कभी मम्मी मर गई कभी पापा मर गए। लेकिन नहीं जानते हैं साहब जब पापा मर जाते हैं ना तब मम्मी फिर दूसरी शादी कर लेती है। आज जब मम्मी मर जाती है तो पापा फिर दूसरी शादी कर लेते हैं। इस तरह से सिलसिला ये चलता रहता है। क्या कहें इसमें कोई मेरा कोई कसूर नहीं है। पापा मर जाते हैं तो मम्मी फिर दूसरी शादी कर लेती है। इसमें क्या वही में हो गई अब वही में हो गई। तनी खड़ा होकर खड़ा हो मोबाइल नंबर बोलत रहे है जाए ठीक बा माता बहन बेटी लो चल गए ठीक बा 99 से लीज में 500 नंबर बटे का 2 राम चीज में तने नंबर लगाओ तो हो खड़ा होकर गुड़िया तो मोबाइल दो एक करू मन नहीं खेला गो कौना मेहरारू के मन ना हो कौना सुहागिन के साधना हो कौना औरत के इच्छा ना हो कि हम राजा जी कुआरे में अइते तो उनकरा के दशहरा घुमावे के लेके जाते। भर मेला घूमती जा सांझी खा घरे आते पलंग पर सुतते दिया बुतते तब रावण वध करते। हेलो ए देवर बबुआ काहे भौजी राउत भैया के नंबर बा। अरे हाँ हो बाना भाई हो तो दे तो तनी बतिया के बा बतियाबू। हाँ लिख मोबाइलवा खोल केने से खुली जी केने से हाँ उनका नचनिया के तो आगे से खुलता। हाँ तू अपन साइडे से खोलवाला कौन जरूरी बा आगे से तहार मन तहार मोबाइल जेने से मन करी खोलवावा आगे से चाहे पीछे से अतना इनकर नचनिया भकठी बिया कि हमरा के हे तरी करत रहे न भैया रावा सब के ना बुझाइल आ ओ में हे तरी करत माने ऊपर कहे के कहनाम बा जे हमरा में अतने मोटा जाई तो पेट भरी चले अतना ही बड़ाई में बड़े सब आ तू पर जाता सिखावला में कोनी के कहियो ना तू हमार चला कामे हसौ ध्यान दो वो कामे ना हसौ पैसा का फेर में ना पड़ने बजाओ खुल के नंबर दी लिख बोली 95-500 हाड़ी में 95-500 हाड़ी में आ 5 गो नंबर जीत हल चल के गाड़ी में स्कॉर्पियो में लगावा लग जाए टिस टिस ट्र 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 ट्र। हेलो हेलो के बोलता राजा जी? हाँ हो गोड़ छुके गोड़ लगता नहीं राजा जी। जय हो कह सर समाचार काहे राजा जी बोला रवा तो हमरा के साफ भुला गई नहीं है जाके बहरा। अरे ना हो ऐसा बात नहीं के कह सर समाचार खेती बाड़ी के
राजा जी बोलो खेती बाड़ी कहो तनी हाँ बिया डाल के चल गईनी अच्छा बिया हम कबड़नी हाँ अब तो ओमे इतना नु घास हो गइल ह अच्छा कि अकेले हमरा बस के नहीं के सोहे के ना खेतवा में ढेर घास हो गइल बा हाँ हाँ सही तू भी हो का घास हो गइल बा ना हाँ तो मने उतारा माह के नहीं खेना अरे तो तारा माँ के नहीं तो हमारा बाबू ले सुहवा लो उनकर बाबू बढ़िया सोहेले कबो कबो चश्मा लगा के सोहेले कबो कबो बिना चश्मे के सोहेले सर बोलो एगो सर बोलो सजावल सपना हमार चूर हो गए सजावल सपना हमार चूर हो गए अच्छा। जेकरा के हम अपन समझनी उ धतूर हो गए पता ना खता कौन कसूर हो गए जे हमरा नजरिए के सामने रहत रहे अच्छा। वो हमरा नजरिए से दूर हो गए देखा तो जा हो जा जा यही शायर पर पैसा ले लो जा यही शायर पर पैसा ले लो म्यूजिक उठा लो बाबा अरे वाह हो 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 कहते कि राजा जी आजा जी बिन देह नदी बिन बारी वैसे ही नाथ पुरुष भी नारी अंकल बाबा मेला नहीं होई तो फेल होई हार्ड हो का करब लेके हम एटीएम कार्ड हो नोट खाती घोट देला नोट खाती घोट देला गला यार मान के अंकल बाबा हमारा के दिल में पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा मान सम्मान नहीं तेरे बन रहा ए हो हमर राजा पैसा लेके हेने आ जा ए हो हमर राजा काम मवतर जान जय हो सवेरे बाबा लाडो में बसता तेरे मस्त मस्त बोल जय आहा ठीक है बाबा साथ सवेरे बाबा ए मर्द तरह कलाकार कैसन जे ओकर सम से डांड ना हिल हैं खाली बका बक खाली बका बका मत करो गंदा बोले के हैं रुको हो तने बैठ भाव लागल मुर्गी मुर्गी लागल धन से ये तन में
कहिया तोहरा बुझाई हमर राजा ए हो हमर राजा काम अवतर हमर राजा काम अवतर साजन तुमसे प्यार किया उठ गई चूड़िया कलाई साजन तुमसे प्यार की लड़ाई उठ गई चूड़िया कलाई लास्ट में कहो कह सके हमारा समय समाप्त बा हां लास्ट में कहो बड़ा तारा पावन बूढ़ा बलमती नो राती सोनू संग दिल खानी ओजर को छाती कोइला बड़ा हाल तू तो कोइला बड़ा हाल तू तो तुझे आके शान के ए हो हमर राजा ए हो हमर राजा काम ममतर जान बढ़ जाता नहीं राम भजू राम रे भजू राम जी के नैया हो राम जी के नैया हो अजी नैया लई हम बेड़ा पारन रे